برسات انعامن جي ٿئي ٿي جت کلن لفافا بند. دمادم سنڌ، دمادم سنڌ. دمادم سنڌ، دمادم سنڌ، دمادم سنڌ. السلام عليڪم. ڪهڙا حال آهن؟ خوش آهيو؟ چاڪ چڱا ڀلا؟ بلڪل اوهان سڀني کي ڀليڪار ٿا چئون دمادم سنڌ ۾. توهان به خوش آهيو؟ توهان جي آواز ڇو گهٽ نڪرندي آهي؟ زالن جي سامهون اونئن ئي آواز گهٽ نڪرندي آهي پر پوء به ان پاسي ويٺا آهيو ته ٿورو تيز ڳالهايو ها. ڪيئن آهيو توهان خوش آهيو؟ سڀ ملي ڪري چئو الحمدلله. چلو جي اوهان سڀني کي ڀليڪار ٿا چئون دمادم سنڌ ۾ دمادم سنڌ سال پورو سال هفتي جون ٻه راتيون جمعو ۽ ڇنڇر توهان سان ٿيندي آهي ملاقات ۽ جن به ماڻهن کي اچڻو آهي اسان جي هن شو ۾ ته پوء پنهنجي پنهنجي رجسٽريشن ڪرائي اسان جي دمادم سنڌ ۾ اچي سگهو ٿا ۽ توهان به حصو بڻجي سگهو ٿا اسان جي گيم شو جو ته پوء گيم شو ۾ اوهان سڀني کي ڀليڪار. پهريون دفعو ڪير آيو آهي؟ فرسٽ ٽائيم ڪون آهي ڀائي؟ ائين نه ائين ڪر ها هڪ بيمار ائين نه مطلب ادھر ايڪٽو ہونا چاهيي آپ کو ٺيڪ هي نه گهر ۾ جاڪي ائين نه ڪر ايڪٽو رهو چلو زبردست اور چلو آپ سب کو خوش آمديد. اردو اسپيڪنگ ڪتني لوگ هين ڀائي؟ چلي سنڌي گهڻا ماڻهو سنڌي؟ مطلب اڄ 60% جيڪو آهي سو پاڻ سنڌي شو ڪيون ۽ 40% اسان اردو شو کرو. 40% هم آج اردو ۾ شو کرين گي ٺيڪ هي ليڪن آپ ڪوشش کرو اردو اسپيڪنگ آپ سنڌي سيک جاؤ گي جب پورا سال آؤ گي نا دمادم سنڌ ۾ تو سيک جاؤ گي ہے نا سيکھ جاؤ گي نا چلو گڈ ہو گیا یہاں پہ تو بھائی لوگوں کی شادیاں بھی ہو گئی کافی لوگوں کے مسئلے مسائل حل ہو گئے یہاں پہ کیونکہ یہ گیم شو نہیں ہے ٹی وی کا شو نہیں ہے مجھے یہاں پہ جتنے بھی لوگ نظر آ رہے ہیں جتنا بھی مانو مجھے نظر اچن پیا میں ان سب کو یہی سمجھتا ہوں جو بار بار آتے ہیں تو مجھے اچھا لگتا ہے جیسے میں گھر بار بار جاتا ہوں اپنے تو یہ آپ لوگوں کا گھر ہے دمادم سندھ تو آپ سب اس گهر ڪي ليي زوردار تاليان بجائين. اسان جي اها ئي دعا آهي ته هي گهر سدائين آباد هجي ۽ توهان ايندا رهو ۽ توهان ڪجهه انعام کڻندا وڃو مون کي ڏاڍي خوشي ٿيندي آهي سو آج ڀي بهت ساري انعامات هي آپ سب ڪي ليي سب سي پهلي سب سي پهلي آج هماري ساٿ اينگرو آج همي جوائن ڪيا هي اينگرو زبردست يوريا اينگرو فرٽيلائزر اس ڪي ليي زوردار تاليان هو جائين تو آج هم ني اوپننگ اينگرو سي ڪر لي ڪيونڪه اينگرو آج همارا مهمان نهين اب ميزبان بن چڪا هي اينگرو پڇلي هفتي مهمان ٿا اب ميزبان هي تو اينگرو والو ڪي ليي ڀي زوردار تاليان هو جائين ايڪ بار ڦر. تاڙين ۾ ڪنجوسي نه هجڻ کپي. تاڙين ۾ جيڪو ڪنجوسي ڪندو آ. پوء منهنجو دل چوندو آهي ته آئون ڏهين بجي پروگرام بند ڪري گهر هليو وڃان. ٺيڪ آهي نه اهي معنيٰ ڪڏهن ڪڏهن گهر مان پنهنجي ويندو آهيان ته منهنجي گهر منهنجون جيڪي ٻه زالون آهن انهن ٻنهي جو سدائين موڊ خراب هوندو آهي. سدائين موڊ خراب معنيٰ مان جهڙي ڏينهن انهن جو موڊ صحيح هوندو خاص ڪري منهنجي ٻي گهر واريء جو ته مان سمجهندو آهيان منهنجي لاء عيد آهي اڄ نه اڄ ڏاڍو موڊ ۾ آهي ميڊم ها واه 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 ڇا حال آهي هر وقت جهيڙو هر وقت مسئلا پر خير آهي زندگيء ۾ الله سائين ڏني هن ڇا ڪجي. اوڪي ڀائي همدرد پاڪستان اسان سان گڏ آهي روح افزا همدرد پاڪستان جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. ميڊورا آف لنڊن لپسٽڪ نيل پالش 100 سي زياده رنگون ۾ دستياب ميڊورا ميڊورا جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. تبت سنو ڪريم باء ڪوهنور ڪيميڪلز ايشيا جي مشهور ترين بيوٽي ڪريم تبت سنو جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. لائبا ڪاسميٽڪس ملتاني مٺي ڪول منٽ لائبا ڪاسميٽڪس جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. جي F S builders and developers premium block committee style ۾ اپنا گهر بنائي 20,000 ماهانه سي ابهي رابطه ڪري 080043700 پر جي ايف ايس ڀروسي ڪا دوسرا نام جي ايف ايس بلڊر جي لاء زوردار تاڙيون. ڪيا خوشبو هي پرفيوم جي ها جي ڪيا خوشبو هي دنيا ڪي مهنگي اور مشهور پرفيوم ڪي بهترين امپريشن صرف 2400 روپي ۾ 2400 روپي ۾ ڪيا خوشبو هي ٽف ڊٽرجنٽ باء ٽائفون پاڪستان ٽف ٽائفون جي لاء زوردار تاڙيون. ايڊور هيئر ڪلرز ايڊور تو هي حسين ماسٽر آف هيئر ڪلرز. एडोर जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं। एंग्रो जबरदस्त यूरिया, बायो एक्टिव जैनिक और यूरिया का मजबूत जोड़, हर किसान की पसंद एंग्रो जबरदस्त यूरिया। एंग्रो जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। हेली ब्यूटी क्रीम, जिल्द निखारे दिलकश बनाए, हेली ब्यूटी क्रीम जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं। ज़ोया जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं। भाई, अॼु ज़ोया चाक लॻी पई आहे। ज़ोया भाई बुखार में हुई पोएं हफ़्ते। अच्छा जी, रिलायंस पेंट्स असां सां गॾु आहिनि। Make your life colourful, Reliance paint जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं। क्रेव फूड्स, क्रेव नूडल्स जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं। भाई, क्रेव फूड्स। उन सां गॾु आहे पांडा केमिकल, खुशबू और सफ़ाई साथ साथ, पांडा केमिकल जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं। एनेक्स, हर काम आसान अब एनेक्स के साथ, एनेक्स जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं। लाइबा कॉस्मेटिक्स, ब्लॉन्ड ग्लैमर क्रीम ब्लीच की तरफ से। अच्छा जी, लाइबा कॉस्मेटिक्स के लिए जोरदार ताड़ियूं। Heli 24 carat gold anti hair fall shampoo, अब बाल होंगे सोने जैसे, हेली 24 कैरेट गोल्ड शैम्पू, हेली जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। अब आप सबको कहूंगा, आप अपने लिए तालियां बजा के दिखाएं मुझे। चले जी, अॼु शुरूआत आहे, ॾाढो ज़बरदस्त मौक़ो आहे। अव्हां सभिनी जो प्यार आहे, अव्हां सभिनी जूं ख़ुशियूं आहिनि ऐं हुन सां गॾु गॾु दमादम सिंध आहे। दमादम सिंध पूरो साल हूंदो आहे। अॼु सुभाणे त 12 रबी अव्वल आहे, उन जूं बि तव्हांखे ईद मिलादुल नबी जूं खोड़ सारियूं मुबारकूं हुजनि। ऐं हुन सां गॾु गॾु 6 सेप्टेम्बर आहे, योम दिफ़ा पाकिस्तान जो ॾींहुं आहे, उन जूं बि तव्हांखे खोड़ सारियूं मुबारकूं हुजनि। त पोइ पाण प्रोग्राम जो आगाज़ था कयूं हिकिड़े सुठे सुहिणे प्यारे गीत सां, गाने सां। तव्हां छा था चओ? ख़ूबसूरत कलाम हुजे। ये जैसे एयर होस्टेस नहीं होती, वो खाना देती है, चाय देती है, इस तरीके से भाई दे दो, जान छुड़ाओ। प्रॉपर इस्त्री करके कार्ड को, माइक को, फिर देगी मुझे। क्या बात है, ये ऐसी। ओके जी। हो मिली करे, शाबाश। गुज़री वई ख्वाब हो या हवा का ख़बर ई न पई। हीअ हसीन ज़िंदगी गुज़री वई ख्वाब हो या हवा का ख़बर ई न पई। उहा बि चाह ॾेई थोरो बेसाह ॾेई पोइ पिरीं हीअं वई का ख़बर ई न पई। हीअ हसीन ज़िंदगी हो। गॾु हुआसीं त हो ॾाढो यार मज़ो, गॾु हुआसीं त हो ॾाढो। ڏک ڏاڍو ٿيو جي جوڙ ٽٽو موڪلائي مون کان کلندي روئندي الوداع وئي چئي ڪا خبر ئي نه پئي هيء حسين زندگي ائين گذري وئي خواب هو يا هوا ڪا خبر ئي نه پئي هيء حسين زندگي. شام کا هڪ پهر. هو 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 لا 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 لا. हो सके तो मेरा एक काम करो, हो सके तो मेरा एक काम करो, शाम का एक पहर मेरे नाम करो, हो सके तो मेरा एक काम करो, हो सके तो मेरा एक काम करो, शाम का एक पहर मेरे नाम करो, हो सके तो मेरा एक काम करो। हो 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 ला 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 ला। दिल तो पहली नजर में तुम्हारा हुआ, दिल तो पहली नजर में तुम्हारा हुआ, तुम हो जीते हुए और मैं हारा हुआ, मेरे जज्बात का एहतराम करो, मेरे जज्बात का एहतराम करो, शाम का एक पहर मेरे नाम करो, हो सके तो मेरा एक काम करो, हो सके तो मेरा एक काम करो, शाम जो ही पहर मुझे नाम कयो, हो सके तो मेरा एक काम करो, हो सके तो मेरा एक काम करो, शाम जो ही पहर नाम साजे कयो। शाबाश। ये जो शोभी भाई है ना, ये कभी कभी मुझे कहीं कहीं दूर दूर ले जाता है, बहुत घुमाता है। खैर शोभी भाई के लिए और हमारे म्यूजिशियंस के लिए जोरदार तालियां हो जाए भाई। ओके भाई, तैयारी कयो, खोड़ सारियूं गेम्स आहिनि, खोड़ सारा इनामात आहिनि अॼु बि अव्हां जे लाइ। त मां वठां थो हिते नंढो ब्रेक। हीअं वियुसि, हीअं आयुसि, प्रोग्राम जो नालो आहे दमादम। बरसात इनामनि जी थिए थी जिते खिड़नि लिफाफा बंदि। दमादम सिंध, दमादम सिंध। दमादम सिंध, दमादम सिंध। ओके जी, त पाण खेॾूं था सेगमेंट नंबर 1 ऐं सेगमेंट नंबर 1 आहे असांजो बाल जो गेम आहे। भई, बाल फूक सां पहुचाइणो आहे हिन टोकरीअ ताईं। त केरु आहे मुंहिंजी भेण जेका हिन टोकरीअ ताईं बाल खे पहुचाईंदी? छो त ही सेगमेंट आहे क्या खुशबू है परफ्यूम वारनि जी ताउन सां। दुनिया की महंगी और मशहूर परफ्यूम के बेहतरीन इम्प्रेशन सिर्फ 2400 में, वो भी लॉन्ग लास्टिंग फ्रेगनेंस के साथ। अभी विजिट करें www.क्याखुशबूहै.pk और अपना फेवरेट परफ्यूम ऑर्डर करें आज ही। क्या खुशबू है। त पोइ ही सेगमेंट आहे क्या खुशबू वारनि जे ताउन सां। केरु खेॾंदो भई? केरु केरु खेॾंदो मूंसां? हले आदि, तूं अच। हले आदि, तूं बि अच। आ जाओ बेटा, तुम भी आ जाओ। तव्हां अचो, आ जाओ। ओके जी, क्या खुशबू है परफ्यूम। हाँ, क्या खुशबू है, वाह, क्या खुशबू है। खालिद शाह साहब, क्यों खुशबू है मुझे पता नहीं लगता, लेकिन है खुशबू मज़े की। ओके जी, क्या खुशबू है परफ्यूम। अस्सलाम वालेकुम, क्या हाल है बेटा? इधर आ जाओ, साइड पे आ जाओ, सारे साइड पे आ जाओ। तोखे सॾु कयो छा मूं? ये लो बेटा, आपको कब बुलाया मैंने? कब से, कहाँ से कहाँ बैठी थी? पीछे बैठी थी। ओके जी, क्या खुशबू है जो ये सेगमेंट। ये बेटा, क्यों ढक्कन इधर रख दिया है? अच्छा, सबको लगा रही हो। ओह ग्रेट, इसको तो लगाओ, इसको ये नहाता ही नहीं है बेचारा। चलो शाबाश, आ जाओ बेटा। कौन है? गेम पता है कैसी है? गेम पता है? नहीं पता? इधर आओ बेटा, गेम करके दिखाओ। गेम कुछ इस तरीके की है। ये लो, एयर होस्टेस है जहाज में ना। हाँ बेटा, इस तरीके से आपने, एक भी नहीं किया, तेरा ही नहीं किया, तू भेज तो सही। अच्छा, इस तरीके, एक मिनट का टाइम होगा। हिकिड़े मिंट जो टाइम हूंदो, हिकिड़े मिंट में तव्हांखे पहुचाइणो आहे बॉल हिन टोकरीअ में। छोड़ दे बेटा, वो तुमसे नहीं होगा। चलो हले आदि, सभ खां पहिरियां हीअ आदि, त पोइ तव्हांजो टाइम शुरू थिए थो। हाणे मिली करे चवंदासीं, 1, 2, 3, स्टार्ट। शाबाश। मोर थो टिले राणा, मोर थो टिले, मोर थो टिले राणा, मोर थो टिले, पंहिंजे चाचनि जे मामनि जे सभिनी जे कुल्हे, ओ राणा राणा मोर भले थो टिले, गुजर जो टिले राणा, मोर थो टिले। क्या खुशबू है परफ्यूम, वाह भाई वाह। तुरियूं भरायम सब ॾेई अल्लाह लख राणा, तुरियूं भरायम सब। 9, 8, 7। क्या बात है मेरी बहन। ओके जी, क्या खुशबू है, क्या खुशबू है, क्या खुशबू है, क्या खुशबू है। 4। ओके बेटा, 4। अच्छा जी, हले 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 हले। ओके जी, तव्हांजो टाइम शुरू थिए थो। हाणे मिली करे चवंदासीं, 1, 2, 3, स्टार्ट। शाबाश। मोर थो टिले राणा, मोर थो टिले, मुंहिंजे चाचनि जे मामनि जे सभिनी जे कुल्हे, ओ राणा राणा मोर भले थो टिले, गुजर जो मोर थो टिले राणा, मोर थो टिले। तुरियूं भरायम सब ॾेई अल्लाह लख राणा, तुरियूं भरायम सब ॾेई अल्लाह लख राणा, ओ राणा तो महाराज थींदा, राणा तो मालक थींदा, राणा तो महाराज थींदा। 9, 8, 7, 6। ॿ विझी छॾियमि तुंहिंजे लाइ। ओके जी, क्या खुशबू है, क्या खुशबू है। दूसरा मेरी तरफ से गिफ्ट दो बेटा इसको। ओके मेरी बहन, ये लो गिफ्ट बेटा। क्या है? इस तरीके से, यहाँ से इस तरीके मुझे दिखा है, इजी फ्रेश है। हेलो जी, मेहरबानी भाई, आ जाओ। ओके भाई, हिकिड़े मिंट जो टाइम मिली करे चवंदासीं, 1, 2, 3। स्टार शाबाश। مور ٿو ٽلي راڻا مور ٿو ٽلي، مور ٿو ٽلي راڻا مور ٿو ٽلي۔ شاباش، हाथ से फेंक, हाथ से। سڀ ڪرائي رهي۔ 9 8 7 ادي تنهنجو وس ڪونه پڄي نه ته هٿ سان وجهي اچي تون۔ هلو جي، ڪيا خوشبو هي، ڪيا خوشبو هي، ڪيا خوشبو هي۔ 3 اوڪي جي، 3 والي کو گفٽ دو۔ شاباش، تا گفٽ دو، گفٽ دو۔ ايزي فريش جو خوبصورت گفٽ توهان سان گڏ ويندو ٿي۔ فيس فريش گولڊ۔ اوڪي، شاباش ادي، توهان جو ٽائيم شروع ٿئي ٿو هاڻي۔ ملي ڪري چونداسين، 1 2 3 اسٽارٽ۔ شاباش۔ شاباش، شاباش۔ توريون ڀرايم سولئي الله لک راڻا۔ ۽ ٻه آواز ڇا ٿي ويو آهي؟ توريون ڀرايم سولئي الله لک راڻا، او راڻا تو مان راڄ ٿيندا، راڻا تو مان لک ٿيندا، راڻا تو مان راڄ ٿيندا، راڻا تو مان لک ٿيندا۔ 8 7 6 5 4 3 2 1 stop. Okay, क्या खुशबू है، क्या खुशबू है، क्या खुशबू है، क्या खुशबू है؟ 4 खुशबू है। ओके जी، 4۔ اچو ادي، 5 بال ڊالو، ये दोनों आउट۔ اوڪي جي، ملي ڪري چونداسين، 1 2 3 اسٽارٽ۔ شاباش۔ هيڏي ڪاري، هوڏي، هوڏي، هوڏا اما، هوڏا، هوڏا، هوڏا۔ هوڏي، هوڏي، هوڏي۔ بال اٺاؤ۔ क्या बात है शोभी भाई۔ 9 क्यों खुशबू है؟ एक गिफ्ट दो बेटा जल्दी। लाइबा कॉस्मेटिक्स जो खूबसूरत गिफ्ट। इतने बाल क्या घर ले जाओगी؟ हिकिड़ो हिकिड़ो बाल खण। हाँ، क्या खुशबू है؟ हुन हिकिड़ो विधो त चयोमांसि क्यों खुशबू है؟ जाओ गिफ्ट दो बेटा। ठीक है، क्या खुशबू؟ एक एक उठाओ। ओके जी، मिली करे चवंदासीं، 1 2 3 स्टार्ट। शाबाश۔ उठ जाओ, उठ जाओ बेटा, उठ के दो, उठ के, उठ जाओ। क्या हो गया? एक एक बार। 9। 8 7 6 5 4 3 2 1 स्टॉप। ये तो हम बुरे फंस गए, 4-4 हो गए यहाँ पे। क्या खुशबू है, क्या खुशबू है, क्या खुशबू है, क्या खुशबू है। 4 टास्क करवाते, ठीक है। कैसे टास्क करें, 3 लोगों का कैसे करें, समझ से बाहर है, मुश्किल। पोगम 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 आ जाओ बेटा, पोगम सही, वेरी गुड। तू पोगम करेगा, अच्छा ये समझाए तो फिर चलो बेटा पोगम करो तीनों, मैं भी आऊंगा, मैं आउट हो गया। चलो गिफ्ट दो भाई, गिफ्ट दो, गिफ्ट दो। ये आप आउट हो गई ना, लाइबा का हॉस्पिटल आप आओ गया। हाँ जी ये लो, अब तो इनका वो करा देते हैं, टास्क, टास्क करवा देते हैं इनका। 2 बज गए ना, टास्क दो बेटा, ये पकड़ो पीछे से छुपाओ। छा छो ईद आया है, हलिया तूं अची शो कर है, मुंहिंजी मर्ज़ी आऊं कीअं बि कयां। हे वरी ॾिस, हे वरी ॻोठां सीट जी है, दोनों को गिफ्ट दो, दोनों को। हालत ॾिसो हिन जी। हल बेटा इधर पीछे छुपाओ इसको, इधर इधर। ॿिया कहिड़ा हाल है नदी, ख़ुशि आई चाक चङी भली सभु। इथे हाथ करो बेटा सीधा, समझ गई ॻाल्हि को। हाथ में क्या हाथ, क्या मना तुम क्या चाह रही हो? ॾाढो जांस। हाँ हल बाबा, हथ ॿुधाए, हथ कहिड़ो में आहे ॿुधाए, जल्दी ॿुधाए। शाबाश। क्या खुशबू है परफ्यूम, क्या खुशबू है परफ्यूम। वञे थी हिन जे पासे, ज़ोरदार ताड़ियूं। गिफ्ट खणी आ भाई, इजी फ्रेश फ्रेश फ्रेश। अड़ीपा ओके भाई, जबरदस्त भाई। क्या खुशबू है परफ्यूम, मतलब जंहिंजी फैमिली खेॾंदी आहे न, उहो वीचारो परेशान हूंदो आहे। अॻे ई पहिरियां पोगम पियो ॿुधाए, पोगम हाणे वरी चएसि पियो त ॿिन्ही खे ॾे जहिड़ो आहे। बाइक त ॾे हिनखे, बाइक त ॾे यार, बाइक त ॾे, हमरा मूड ई लही वियो आहे। बाइक त ॾे, बाइक त ॾे, जल्दी जल्दी। अदा नालो छा आहे तुंहिंजो दोस्त? नवीद अहमद। नवीद साहब किथां आया आहियो? मां लाड़काणे जो आहियां। पहिरियों दफ़ो आया आहियो शो में? जी, पहिरियों। तव्हांखे भलीकार था कयूं, welcome. Naveed खे गिफ्ट त ॾेई छॾ यार। Thank you. Panda chemical जो ख़ूबसूरत गिफ्ट खणी वञ। शाबाश, पांडा केमिकल जो ज़बरदस्त। भाई पहिरियों दफ़ो आया मुंहिंजे शो में। नवीद का शाइरी ॿुधाए। न न, thank का शाइरी यार, छा कंदो आहियां? स्टूडेंट आहियां। छाजो? मां यूनिवर्सिटी जो सॉफ्टवेयर। माशाल्लाह माशाल्लाह, चलो वेरी गुड। मतलब शाइरी वाइरी न अचे? न न। को गानो वानो कॾहिं कोन गुनगुनाई? न, न। अकेलो आहियां, अकेलो अकेलो आयो आहियां दुनिया में, अकेलो वेंदे। बिल्कुलु ईअं ई आहे, हक़ीक़त आहे। ॿियो कुझु ज़िंदगी में त कुझु न कुझु हूंदो न, उहो त ज़रूरु चक्कर आहे न। हा। ओके भाई, बाइक दे दो। ओके भाई, नेक्स्ट गेम जी तरफ़ था अचूं। ॿी गेम कहिड़ी आहे? खणी आहे पुट। एडोर तू है हसीन, मास्टर ऑफ हेयर कलर्स। Adore वारनि जो हीउ ख़ूबसूरत गिफ्ट आहे ऐं एडोर जो आहे शिव the cup ऐं मोबाइल फोन। भाई मुंहिंजो मोस्ट अची वियो आहे मोबाइल फोन, बच्चों का आज कराएंगे, ठीक है। किस किस को चाहिए? चलो तुम सब सोचो, मैं लेता हूँ छोटा सा ब्रेक। तव्हां सब बैठ जाओ बेटा अपनी अपनी जगह पे। शाबाश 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 मेरे बच्चों, तुम लोगों को पोएम सुनाऊंगा थोड़ी देर के बाद। ओके जी, मां वठां थो नंढो ब्रेक। हीअं वियो जीअं प्रोग्राम जो नालो आहे दमादम। बरसात इनामनि जी थिए थी जिते खुलनि लिफ़ाफ़ा बंदि। दमादम सिंध, दमादम सिंध। सिंध दमादम सिंध, दमादम सिंध, दमादम सिंध। ओके जी, welcome back, ख़ुश आमदीद, भलीकार अगेन। एडोर तू है हसीन, master of hair colours, mobile phone, मुझे मोस्ट फेवरेट मोबाइल फोन। जब मैं 5वीं क्लास में पढ़ता था तो ये फ़ोन मेरे पास होता था। बड़ी यादें हैं इस फ़ोन के साथ जुड़ी हुई मेरी ज़िंदगी की। आपको भी अगर अपनी ज़िंदगी की यादें जोड़नी है तो आ जाओ, खेल के जीत जाओ एडोर की तरफ से ज़बरदस्त किस्म का मोबाइल फ़ोन। ओके भाई, बच्चों का नहीं है, बैठ जाओ, बैठ जाओ, बच्चों को बिठाओ। शाबाश, बच्चे गायब करो, आप आ जाओ। आप आ जाओ। और कौन है भाई? अजी छाए धमाधम सिंध राजा नंबर 1, सारी दुनिया की मोहब्बत से किनारा करके। हमने रखा है फ़क़त ख़ुद को दमादम सिंध तुम्हारा करके। अम्मा, अम्मा गिफ्ट ॾे भई। टाइफोन पाकिस्तान। हिन में छा आहे अम्मा? छा खणी आई हिन में? मेहरबानी। खोले ॾिसांसि? अच्छा, खोले ॾिसूं भई, खोल के देखते हैं भाई। हो हो, माशाल्लाह भाई, मुंहिंजी माईअ जे लाइ वॻो वठी आई लॻे थो। क्या है इसमें? ओ हो, ज़बरदस्त वास्कोटी है। ये मुझे तो नहीं आएगी, मेरे बेटे को आ जाएगी। तो thank you भाई, thank you very much. मुझे आ जाएगी? ज़फ़र जिस कहानी बोल रहे हैं, मुझे आ जाएगी। अरे बुखे तौबा, वो देखो सबकी नजरें इस बास्केट पे। कॾहिं चयमि न खोले आदि। ओके भाई, जोरदार ताड़ियूं आदि जे लाइ। ज़बरदस्त गिफ्ट खणी है। और कौन आएगा भाई? एडोर तू है हसीन, मास्टर ऑफ हेयर कलर्स। एडोर तू है हसीन, मास्टर ऑफ हेयर कलर्स। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, पीछे पीछे थी वियो। हिकु ॿ टे, नेक्स्ट। ओके भाई, एडोर जा ही खूबसूरत गिलास पिया आहिनि मूंसां गॾु। एडोर जा ही कप जेके आहिनि। आवाज़ बंद बच्चों, आवाज़ बंद बाबा। ओके भाई, बेटा ये गिफ्ट, ये तरफ। हेलो लड़कियों, पता है गेम का? गेम खबर है की है? सबको पता है गेम किस तरीके की है? ये बलून जो है, इसको डालना है अपने मुंह में। सा मुंहिंजो पहिरियों दफ़ो अॼु मां। ए आंटी ख़ुशि आहीं? ए चाक चङी भली आहीं? पोड़ी थी वई आहीं? पोड़ी बेरी थी। फोन खपई, फोन तुझे नहीं दूंगा कभी भी जिंदगी में, तू खराब हो जाएगी। ओके आंटी हमारी नंबर 1 है ये शो की। इस आंटी को हेली का गिफ्ट दे के आओ। Heli the secret of beauty, मेरी आंटी नंबर 1 दमादम सिंध की। इसको गिफ्ट दो भाई, शाबाश। ओके बेटा, ये आ जाओ। कौन आएगा पहले? पहले पहले कौन आएगा? तुम इधर से उधर कैसे चली गई? हाँ, इन्हीं को बुलाओ ना इधर। बेटा अल्लाह तू दे, तू अच हलिया, शाबाश। ओके, हिकिड़े मिंट जो टाइम, एक मिनट में कप घणा खां घणा हुते हथ पोइते हुजनि, ठीकु आहे? हाथ बिल्कुलु पीछे। ओके जी, त तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे। मिली करे चवंदासीं, 1 2 3 स्टार्ट। शाबाश, हाथ पीछे, शाबाश, जल्दी से। हाथ नहीं, हाथ नहीं। है जज्बा जुनून तो हिम्मत हार, जल्दी। जुस्तजू जो करे वो छुए आसमान, मेहनत अपनी होगी पहचान, कभी ना भूलो सबकी नजरों में पाकिस्तान, कभी ना भूलो पाकिस्तान है तुम्हारा, पाकिस्तान है हमारा। शाबाश। एडोर तू है हसीन, मास्टर ऑफ हेयर कलर। 9 8 7 6 5 4 3 2 1 स्टॉप। एडोर तू है हसीन। ओ जी, एडोर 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 5। जबरदस्त मेरी बहन, आ जाए, जल्दी आ जाए भाई, जल्दी आ जाए। ओके जी, हिकिड़े मिंट जो टाइम, 1 मिनट का टाइम, हाथ बिल्कुल पीछे होंगे आपके। ओके जी, मिली करे चवंदासीं, 1 2 3 स्टार्ट। शाबाश। हाथ नहीं लगाना, हाथ नहीं लगाना, हाथ नहीं लगाना बेटा, हाथ पीछे। है जज्बा जुनून तो हिम्मत हार, हाथ नहीं, जो गिर गया। करे वो छुए आसमान, मेहनत अपनी होगी, हाथ नहीं, पहचान कभी ना भूलो सबकी नजरों में पाकिस्तान, कभी ना भूलो पाकिस्तान है तुम्हारा। हाथ क्यों लगा रही हो, क्यों लगा रही हो हाथ? 9 8 ए हल गए पंज त तुंहिंजा हुया रे, ॿ खणी वई है। इजी फ्रेश जो गिफ्ट is जबरदस्त। ओके, इसके 5 कपे फिर भी बोली हाथ लग गए, हाथ हाथ फेस पे 2 कप रखी बेचारी, तभी हाथ लग गए। क्या हो गया? अरे आओ कुछ मिली 14 1 2 3 स्टार्ट। शाबाश, जल्दी जल्दी, हाथ पीछे बेटा। बढ़ना है आगे हर कदम, आगे हर कदम, जब तक है दम में दम, दम में दम, होगी कभी हिम्मत न कम। है जज्बा जुनून तो हिम्मत हार, जुस्तजू करे वो छुए आसमान, मेहनत अपनी होगी पहचान, कभी ना भूलो सबकी नजरों में पाकिस्तान, कभी ना भूलो। 5 4 3 2 1, बस बस। अभी हाथ तो नहीं लगाया इसने, हाथ नहीं लगाया इसने भाई। ओके जी, ए डोर ए डोर ए डोर ए डोर ए डोर ए डोर 6 गिफ्ट दो भाई। नहीं, इस मेरी बहन को और भी गिफ्ट दो। लाइबा कॉस्मेटिक्स, हेली खड़िया, Heli the secret of beauty. अदी खुश हुज। ओके जी, जोरदार ताड़ियों। हले वाह। नहीं आप क्या, कितने कप हो गए? 6 हो गए। अभी तुम रख के आई हो, ये रख के आई है ना। इधर आ बेटा, हेदाज हेदाज भाई, उर्दू स्पीकिंग। हलिया अदी ॻाल्हि इहा आहे त 7 कप रखणा आहिनि तव्हांखे हुते। ॻाल्हि सम्झ में आई? मुंहिंजो डायरेक्टर एॾो बनी चए थो सिंधी ॻाल्हाए हिन सां। तोखे सिंधी सम्झ में अचे थी? सफ़ा अचे थी? हाणे घणा कप रखिया हुन? 6। तोखे घणा रखणा आहिनि? 7। ओके, मिली करे चवंदासीं 1 2 3 स्टार्ट। हाथ नहीं, हाथ नहीं बेटा, हाथ नहीं। जज्बा जनू तू हिम्मत ना, जुस्तजू जो करे वो छुए आसमान, मेहनत अपनी होगी पहचान, कभी ना भूलो सबकी नजरों में पाकिस्तान, कभी ना भूलो पाकिस्तान है हमारा, पाकिस्तान है तुम्हारा। शाबाश बेटा। 9 8 7 6 5 4 3 2 1 एंड स्टॉप। दे दो बाल बेटा, दे दो, दे दो, रख दो, रख दो, पूरा हो गया। तू बहुत जल्दी काउंटिंग कर रहे लड़के। ओके जी, ए डोर ए डोर ए डोर ए डोर ए डोर ए डोर 6 7 बाल रखना, दोनों आउट। ओके अच्छा, Adore master of hair colours, तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे। मिली करे चवंदासीं 1 2 3 स्टार्ट। शाबाश। जल्दी जल्दी। क्या हुआ? खराब हो गया, बलून खराब हो गया, दूसरा चेंज करो जल्दी। हवा खराब हो गई, टायर पंचर। कप को नजदीक कर लो बेटा। 9 आओ जी, गिफ्ट खणी आ, शाबाश। गिफ्ट त खणी आ, गिफ्ट खणी आ। इजी फ्रेश जो खूबसूरत गिफ्ट खणी आ। आदि खे ॾे। ओ हिन अदी खे ॾे। ओके भाई, आप दोनों में होगा टास, करो टास। दे, ले लिया, ले लिया, जाओ अम्मा तुम जाओ, जाओ मेरी ब्रा जाओ। ओके बेटा छुपाओ हाथ में भी, उधर देखो अम्मा जल्दी। नसीब जी ॻाल्हि अथई, किस्मत जी ॻाल्हि अथई। ओके भाई, मोबाइल खणी हिकिड़ो मिनट, बी बी ये इधर आ गया मोबाइल। है डोर तू है हसीन मास्टर ऑफ हेयर कलर the mobile phone Laiba cosmetic का खूबसूरत गिफ्ट। अरे बा, ओके गेम करायूं था भाई नेक्स्ट। हाणे कयूं था एलईडी जो कमाल। एलईडी किसको चाहिए? कौन मियाँ बीवी हमारे पास? केड़ा केड़ा ज़ाल मुड़ुस असां वटि आयल आहिनि अॼु? केड़ा केड़ा ज़ाल मुड़ुस? चाचा तुंहिंजी वाइफ किथे आहे? किथे आहे? किथे वेठी आहीं अदी तूं? हलिया हलिया हलिया। बबा ज़ाल ॿई केरु आहिनि? ॿई ज़ालूं आहिनि। तूं मूं जहिड़ो आहीं, अलाह तोखे ख़ुशि रखे। अब केरु अचे, केरु मतलब कंहिंसां अंडरस्टैंडिंग घणी आहे? न वरी बि माइक त ॾे, माइक त ॾे। वाह जो माण्हू ग्राहक मिलियो आहे अॼु मूंखे। जल्दी मेडोरा ऑफ लंडन जी ख़बर जी अदा, नालो छा आहे तव्हांजो? अनवर अली अब्बासी। अब्बासी साहब, ॿई ज़ालूं गॾु बीहो थी, बीहो बीहो बीहो, ॿई ज़ालूं गॾु रहनि? जी जी, गॾु रहंदा आहियूं। अंडरस्टैंडिंग कंहिंसां घणी आहे? ॿिन्ही सां आहे। ॿिन्ही सां आहे? जी, जी। घणी कंहिंसां आहे? घणी नंढीअ सां वॾीअ सां? इहो नथो चई सघां, पर आहे ॿिन्ही सां बराबरि बराबरि। तोखे घणो केरु सम्झंदो आहे? उनखे घुरायूं न। उहो वॾी बि सम्झंदी आहे, नंढी बि सम्झंदी आहे। केरु ईंदो भाई, वॾी ईंदी या नंढी ईंदी? वॾी खे घुरायो। वॾी अचे, वाह वॾी बेताब आहे माना तोसां बीहण जे लाइ। ठीकु आहे। हलिया हलिया, नहीं नहीं ओके, नहीं नहीं हो गया बस। ॿियो केरु आहे भाई? तव्हांजी वाइफ कहिड़ी आहे? अदी केरु आहे? तव्हांजूं त ॿ न आहिनि, हिकिड़ी आहे। किथे आहे? अचो अचो अदी अचो। और कौन है भाई? तव्हांजी वाइफ किथे आहे? कौन सी वाइफ भाई, कहाँ है? आ जाओ, इसकी वाइफ आ जाओ, आ जाओ। और कौन है भाई? बस तीन बहुत हैं, आ जाओ जल्दी जल्दी आ जाओ। घर खां ॿाहिरि, दर खां ॿाहिरि हलिया वञो सफ़ा। ओ जनरेटर आहे न उन वटि वञी पियो। ले जाओ भाई इन तीनों को जनरेटर के पास ले जाओ। तू तो भी मां, तू काॾे थी वञी? एक बीवी गायब है, किसकी है, कौन है, कहाँ है? जल्दी आओ, जल्दी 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 जल्दी। एक और, चलो एक और बुला लेते हैं। पहली दफा कौन आया मेरे शो में? पहली पहली बार कौन कौन आया पहली पहली बार? अदी तू तो बीठी हाँ, तव्हांजो हस्बैंड किथे आहे? अचो अचो तव्हां अचो। मेडोरा ऑफ लंडन, मेडोरा वारनि जे ताउन सां ही सेगमेंट आहे। अॼु मुंहिंजो गलो थोरो वठिजे पियो, नहीं अलाए छो आवाज़ में न, मूंखे थोरो ज़ोर पियो लॻाइणो पए। ओके जी, Medora of London lipstick and nail polish 100 से ज्यादा रंगों में दस्तियाब। जल्दी आ जाओ। क्या समझा रही हो? साईं खे बि जनरेटर जे ॿाहिरि छॾे वञी, गेट खां ॿाहिरि सफ़ा। जल्दी आ जाओ बेटा, आप आ जाओ। क्या नाम है मेरी बहन का? माइक दो, माइक बढ़ाओ थोड़ा। ओके इधर आ जाओ अदी। क्या नाम है आपका? मैमूना आसिफ। मैमूना असद? आसिफ। आसिफ, मैमूना आसिफ। शादी पहले प्रपोज किसने किया था? आपने किया था या उन्होंने किया था? मेरे शोहर ने। शोहर ने किया। लव मैरिज है? जी। जी, शोहर ने किया। मज़ा नहीं है ज़िंदगी में, लव मैरिज, लव साथ है, शोहर उसने किया था। चलो ठीक हो गया। और उसके बाद मुझे ये बताएं कि उनको गाड़ी कौन सी पसंद है? फॉर्चूनर। फॉर्चूनर पसंद है, ठीक हो गया। स्टार कौन सी पसंद है, हीरोइन कौन सी पसंद है उसको? सब पसंद है। एक एक का नाम बताओ, माइक ऊपर। नूरे फतेह। नूरे फतेह। ये नूरा फतेह क्यों सबको पसंद है? नूरा फतेह उसको तुम चमाटे नहीं करा दी? नूरा फतेह को पसंद करते हैं नूरा फतेह। हाँ ठीक है, तीन हो गए। और एक और, कैसी कैसी बीवियां हैं। हस्बैंड के लिए बोल नूरा फतेह पसंद है उसको। आपको उनके घर में कौन बहुत बुरा लगता है अपने ससुराल में? मेरी छोटी नंद, छोटी नंद। छोटी नंद। ओके जी, क्या नाम है आपके शोहर का? आसिफ। आसिफ साहब को बुलाया जाए, जल्दी जल्दी जल्दी। शाबाश, बाअदब, बामुलाहिज़ा, होशियार, इस दुनिया का बदनसीब हस्बैंड मोहम्मद आसिफ। मुछू तुंहिंजो मुंहुं वांगुरु अथई सफ़ा। ओके, नाम दो भाई। आसिफ भाई, किथां आया आहियो? मैं मियाँ वाली से, पाकिस्तान। मियाँ वाली से आए हुए। अच्छा, मियाँ वाली पाकिस्तान में, ये पता है मुझे। नहीं, पाकिस्तान आर्मी में होता हूँ। पाकिस्तान आर्मी में होते हैं। अच्छा, मैंने पता नहीं क्या। चलिए, क्या आपको गाड़ी कौन सी पसंद है? मुझे फॉर्चूनर। फॉर्चूनर, वेरी गुड, तालियां बजाओ। आपको पहले प्रपोज मेरी बहन ने किया था या आपने किया था? मैंने किया था। आपके घर में मेरी बहन को कौन ज्यादा से ज्यादा बुरा लगता है? मेरी बहन। कौन सा नंबर? सबसे छोटी। सबसे। एक और सवाल किया था हमने, कौन सा सवाल किया था? हाँ, हीरोइन कौन सी पसंद है तुम्हें? हीरोइन? हाँ। उसका नाम याकूब बामण है। काफ़ी सारी, इंडिया की है पाकिस्तानी? जो भी हो, तुम्हें जो पसंद, तू जिसकी रात को ख्वाब देखता है नींद में। हाँ। दीपिका पादुकोण। हाँ? दीपिका पादुकोण। ये नहीं, नया दूसरा चक्कर शुरू हो गया भाई। एक जवाब गलत हो गया। ओके, खड़े हो जाओ भाई। 3 जवाब सही थे। आ जाओ मेरी बहन, हले अपनी बेगम के साथ खड़े हो जाओ जाके, जाओ। क्या नाम है मुझे? अदी छा नालो अथई? समीना परवीन। समीना परवीन, माइक मथे। समीना किथां आई आहे मुंहिंजी भेण? शिकारपुर मां। शिकारपुर मां आई आहियां। समीना, अदी अदो जेको आहे तुंहिंजो हस्बैंड, उनखे सब्ज़ी में छा पसंदि आहे? सब्ज़ी खाइण, सब्ज़ी। मुर्गी। मुर्गी सब्ज़ी न आहे, मुर्गी सब्ज़ी, सब्ज़ी, सब्ज़ी जैसे भिंडियूं, करेला, वाङण, तूरियूं। तूरियूं, सिंधी तूरियूं। सिंधी तूरियूं पसंदि अथव? ओके, सिंधी तूरियूं। माइक थोरो मथे कयो। ऐं नालो छा आहे हुनजो? अब्दुल वहीद जो। अब्दुल वहीद खे कलर कहिड़ो पसंदि आहे? वाइट। वाइट कलर पसंदि अथसि। ओके जी। अब्दुल वहीद खे गाॾी कहिड़ी पसंदि आहे? उनखे कहिड़ी बि गाॾी हुजे, पर शौक़ु हूंदो अथसि गाॾीअ जो। गॾा गाॾी? हा, न, कहिड़ी बि गाॾी हुजे। गाॾी त कहिड़ी बि गाॾी आहे न, गाॾी त कोई बि आहे, कहिड़ी वरी बि कहिड़ी गाॾी? हा। कल्टस। कहिड़ी गाॾी अदी? कहिड़ी गाॾी? कल्टस अथसि। कल्टस पसंद है, कल्टस। 3 सवाल हो गए। चौथा सवाल ये है कि आपके घर में उसको उसके ससुराल में उनखे तव्हांजे साहुरनि में के पंहिंजे साहुरनि में केरु घणो बुरे खां बुरो लॻंदो आहे? तुंहिंजो पीउ, तुंहिंजी माउ, तुंहिंजी भेण, तुंहिंजो भाउ? कोई बि न। कोई बि न, सभु सुठा लॻंदा अथसि। साहुरनि में वेंदो आहे त ॾाढो माना हुनखे गुल बुल पवंदा आहिनि। ओके, नालो छा अथसि? अब्दुल वहीद जो। अब्दुल वहीद, 4 सवाल हो गए। बुलाओ अब्दुल वहीद को भाई, जल्दी जल्दी, शाबाश। बाबरायदा होशियार, इंदौर का, शिकारपुर का हस्बैंड हाजिर हो। माइक पर अब्दुल वहीद कहिड़ा हाल आहिनि? बी हिते। जी अदा, अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह खुश आहे, जो चाक करम, चङो भलो आहे। अब्दुल वहीद से सवाल जो उससे किए मैं भूल गया। अब्दुल वहीद, गाॾी कहिड़ी पसंदि आहे तोखे? छा सर? गाॾी, गाॾी ड्राइव करण जे लाइ कहिड़ी सुठी लॻंदी आहे, कहिड़ी पसंदि आहे? मूंखे कल्टस। कल्टस, ज़बरदस्त भाई, ज़ोरदार ताली। तोखे तुंहिंजे साहुरनि में केरु सफ़ा बुरो लॻंदो आहे? मज़ो न चवंदा बुरो आहे, सभु मज़ो नथो करे। हा, अहिड़ो कोई कोन्हे। कोई बि न आहे। ज़ोरदार ताली भाई। भाॼीअ में छा पसंदि आहे? सब्ज़ी, सब्ज़ी, भाॼी न, सब्ज़ी, सब्ज़ीअ में। सब्ज़ी में भिंडी। ग़लति जवाबु। हिकिड़ो सवाल बाक़ी रहियो। कहिड़ो कलर जवाबु? कलर कहिड़ो पसंदि आहे तोखे? कलर सफ़ेद। सफ़ेद, अच्छो, वेरी गुड, जोरदार तालियां भाई। 3 जवाब इसके भी सही हो गए। हले आदि, टे जवाब सही आहिनि। ओके जी, तव्हांजो नालो छा आहे मुंहिंजी भेण? सदफ जाफर। सदफ, उर्दू स्पीकिंग? जी। सदफ मेरी बहन, उसका क्या नाम है आपके जाफिर शोहर का? हुसैन। जावेद हुसैन। जावेद हुसैन को जाफिर हुसैन। जाफिर हुसैन कहाँ से? कराची से? जी। कराची का कौन सा इलाका जाफर हुसैन को बड़ा अच्छा लगता है, खूबसूरत लगता है? ऊपर डिफेंस। डिफेंस अच्छा लगता है। रहते कहाँ हो? हम लोग गुल अहमद, गुल अहमद। ये कहाँ है? कोरंगी में? जी। कोरंगी में रहता है, डिफेंस पसंद है, वेरी गुड। और शादी की डेट बताओ। शादी की डेट 17 जुलाई, 17 सितंबर। 17 सितंबर। जी, सन 2007। 17 सितंबर 2007, याद रखना बच्चों। और आपके घर में कौन बुरा लगता है आपके शोहर को? कोई भी नहीं। कोई भी नहीं बुरा लगता। अच्छा, लव मैरिज है? नहीं, अरेंज मैरिज। पहली शादी के पहले दिन क्या दिया था उसने गिफ्ट आपको? कुछ भी नहीं। कुछ भी नहीं दिया, गरीब है मेरी तरह। 4 सवाल हो गए, हो गए। जाफर साहब, बुलाओ जाफर साहब को भाई, जल्दी जल्दी जल्दी। बादम बाबुलायदा होशियार, जाफर साहब को हाजिर किया जाए। जाफर साहब, शादी की डेट बताओ। 17 बाइक ऊपर। हाँ। 17 सितंबर 2006। साल गलत बता दिया। पहले बताया 17 नवंबर, फिर बताया 17 सितंबर, 17 सितंबर। साल वरी गलत। 17 सितंबर 2007 है, सॉरी। पहला गलत हो गया भाई, पहला गलत हो गया भाई। ये बड़ा मुझे मारेंगे, तुम्हें पता नहीं है। दूसरा बताओ, दूसरा कौन सा था सवाल? हाँ, इलाका कौन सा पसंद है कराची का तुम्हें? कराची का डिफेंस। ये इधर क्या चीटिंग हो रही है? तो क्यों बताया? क्या लगती है तुम्हारी भाई? मुझे पता नहीं लगी। क्या लगती है बताओ? नहीं। इंसानियत के नाते बता रही है, क्या कर रही हो? तो उधर नहीं देख क्या। के तू सवाल के जवाब क्यों दे रहा है भाई? नहीं, मैं तो वैसे ही है कि वैसे ही बता क्या? अपनी वो बता रहा हूँ। अपनी ख्वाहिशात जज्बात, बता रहा हूँ। ख्वाहिशात बता रहे हो। डीएचए में लोग रहना पसंद अच्छा, करेंगे। तुम्हें पसंद क्या है भाई ये बताओ, आपको क्या पसंद है? किस हवाले से? शहर में इलाका कौन सा पसंद है? डीएचए पसंद है। डीएचए बहरिया नहीं। टाउन, डीएचए। बहरिया टाउन, बहरिया टाउन, हाँ बहरिया टाउन भी पसंद है, डीएचए भी। और कौन सा सवाल था? सारे तुम मेरी तरह सुनो। हाँ हाँ, शादी की पहली रात कौन सा गिफ्ट दिया था भाई? वॉच। वॉच दीदी। इसको गिफ्ट दे के फारिग करो, इसको गिफ्ट दो। Heli the secret of beauty, जबरदस्त गिफ्ट तव्हांजे लाइ भाई। वञो भाई, okay, thank you very much. अदी पहिरीं घर वारी आई अदे जी नालो छा आहे? शहरबानू। हुनजो नालो छा आहे? अनवर अली। अनवर खे ॿी शादी करणु छो ॾिनी तो? मूंखे थोरो औलाद जो ॿार जो मसइलो थियो। ॿार जो, ओके ओके, का ॻाल्हि कान्हे। हा, पोइ वरी माशाल्लाह ॿार थी विया आहिनि, ज़बरदस्त, ज़ोरदार। वरी तालियूं अदीअ जे लाइ। ऐं अहिड़ो जज़्बो हर औरत जो हुजणु खपे, पंहिंजे मुड़ुस जी ॿी शादी टी शादी भले करे थो त करणु ॾियो। शाबाश अदी, तोखे माना ईअं माना मां चवंदुमि तुंहिंजे जज़्बे खे सलाम आहे, मुंहिंजी वॾी घरवारी जे जज़्बे खे सलाम आहे। मां बि घर वेही हुई त भाई, ऐं विढ़ंदियूं आहियो पाण में तव्हां ॿई? ऐं पासो पोइ कंहिंजो वठंदो आहे उहो? पहिरियों सवाल इहो आहे, जब आप लड़ती हैं आपस में दोनों तो साइड सिंधी आहियूं असां। तव्हां सिंधी आहियो, वाह जी, ॾाढी मूंसां कई न अदी। ओके अदी, मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए, जॾहिं तव्हां पाण में विढ़ंदियूं आहियो त पोइ हू जेको आहे सो कंहिंजो पासो घणो वठंदो आहे, तव्हांजो या हुनजो? न, बराबरि बसि। ॿुधाए हिकिड़ो बराबरि? हा, बराबरि। बराबरि? हा। पक? पोइ ईअं न चए त हू पासो आहे। बसि मुंहिंजे ॿुधंदो मुंहिंजी घणी आहे, पर बराबरि ई तक़रीबन रखंदो आहे। बराबरि, हा, ठीकु आहे? बराबरि, असां बराबरि। बराबरि, बराबरि था हा, करे छॾियूं। बराबरि। ओके, बराबरि, बराबरि। ओके भाई, तव्हांखे तव्हांजे जेका ॿी साहिड़ी आहे उनजी कहिड़ी ॻाल्हि बुरी लॻंदी आहे? सुठी कान लॻंदी आहे तव्हांखे? सुठी ॻाल्हि। हा, बुरी, बुरी न वणंदी आहे उहा ॻाल्हि। बसि झेड़े करण जी ॻाल्हि बुरी लॻंदी आहे। तव्हांखे झेड़े जी ॻाल्हि बुरी लॻंदी आहे। ॿ सवाल थी विया। अच्छा, तव्हांजे हस्बैंड तव्हां सां जॾहिं शादी कई त पहिरीं राति कहिड़ो गिफ्ट ॾिनो तव्हांखे? कोई बि न। कुझु बि न ॾेई? छो? शादी में बसि जेको सेट आयो उहो ई बसि। बसि शादीअ जो सेट जेको हुयो उहो वापसि कयईं? उहो ई बसि, हा। उहो ई नहीं, ओके। और एक और सवाल, असांजी शादी अहिड़ी हालात में थी जॾहिं बेनज़ीर फौत थी न, उन दौरान बसि ॾाढी मुश्किल में शादी थी। चलो ज़बरदस्त, ओके। असां हिकिड़ो ॿियो सवाल कयूं, उनखे हीरोइन कहिड़ी पसंदि आहे? अब्दुल करीम खे? अब्दुल करीम नालो अथसि? अनवर अली। अनवर खे छा, कहिड़ी हीरोइन कहिड़ी पसंदि अथसि? इहो त ॾिसंदो ई घटि आहे ड्रामा। माण्हुनि खे ॾिसंदो ई न आहे, 2 साल उहो अथसि घर में। पहले मैं भी बहुत देखता था, अब तो मेरी भी नजर नहीं पड़ती इधर उधर। ॿिनि मायुनि खां पोइ माण्हू तौबा। ओके, 4 सवाल थी विया। बुलाओ भाई अब्दुल करीम, अब्दुल करीम, अनवर अली, अनवर अली। अनवर अली को बुलाओ भाई, जल्दी जल्दी। बादल बाबुल होशियार हमारे गेस्ट अनवर अली हाजिर हो। सलाम है तुम्हारी मालिक। जिंदगी में। कहिड़ा हाल है? सर ठीक ठाक, खैरियत। अनवर भाउ, मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए। जी, जी। जॾहिं पाण में ॿई विढ़ंदियूं आहिनि, जी, जी। होॾे न ॾिस, तूं मूं ॾे ॾिस, सिर्फ़ आंखों में आंखें डाल के बात कर मुझसे, इधर भी नहीं देख, तूं रुगो मूंखे ॾिस। ठीकु आहे। ठीकु आहे। मूंखे ॿई जॾहिं विढ़ंदियूं आहिनि पाण, त पासो कंहिंजो वठंदा आहियो घणो? पासो नंढीअ जो। नंढीअ जो वठंदा आहियूं। गलत जवाब। ओके जी, दूसरा कौन सा सवाल है बेटा? हाँ, जेका वॾी घर वारी आहे उनखे पहिरीं राति शादीअ में गिफ्ट छा ॾिनो? हाँ? इलाही टाइम थियो आहे, यादि त कोन्हे को हाणे। यादि कोन्हे। गलत। ओके, यादि ई न अथसि वीचारे खे। पहिरीं शादी घर वारी गिफ्ट छा ॾे उहो यादि आहे। ॿ ग़लति थी विया। ओके भाई, हिनखे बि गिफ्ट ॾियो। शाबाश, thank you sir. ख़ुशि थी वियो? कमु ॾेई विया। 4 सवाल हुया, 2 तव्हां ग़लति ॾेई छॾिया। अच्छा सर। टे जवाब सही ॾेई चुका आहिनि। ओके जी, गिफ्ट ॾियो हिननि खे बि। चलो। ज़ोरदार। इनके गिफ्ट मिली वियो? इनका गिफ्ट क्या है? हा अच्छा, तव्हां अचो, तव्हां ॿई बराबरि आहियो। तव्हां वञो थी, तव्हां गिफ्ट ॾियो। मुड़ुसु खयो थो वञे। ओके, हिननि जो टास्क कराए जल्दी भाई। टे जवाब सही ना, टास्क तूं कंदे? ये मियाँ वाली हो जैसे लगड़। हाँ, पोया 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 पोया, छुपा पीछे से छुपा के। हाँ यार, हले दोस्त। Medora of London lipstick and nail polish 100 से ज़्यादा रंगों में दस्तियाब। मेडोरा वारनि जी तरफ़ां इहा वेंदी LED उन जे पासे जेको खटींदो ही टास। जल्दी ॿुधाए, हिन में आहे या हिन में आहे? खोल अदा। ओ, त हीअ वञे थी LED हिन पासे भाई। ज़ोरदार ताड़ियूं। Medora of London lipstick nail polish 100 से ज़्यादा रंगों में दस्तियाब। Hailey the secret of beauty. ज़ोरदार ताड़ियुनि लाइ बि। मां वठां थो नंढो ब्रेक। हीअं वियोसीं, ऐं प्रोग्राम जो नालो आहे दमादम। बरसात इनामनि जी थिए थी जिते खिड़नि लिफ़ाफ़ा बंदि। दमादम सिंध, दमादम सिंध। सिंध, दमादम सिंध, दमादम सिंध, दमादम सिंध। ओके जी, पाण हाणे सेगमेंट था कयूं वॉशिंग मशीन जे लाइ। वॉशिंग मशीन कंहिंखे खपे? ओके जी, ही सेगमेंट आहे एंग्रो। एंग्रो वारनि जे ताउन सां। एंग्रो ज़बरदस्त यूरिया में मौजूद है बायो एक्टिव जिंक, जो आम जिंक से बेहतर है और देर तक रहता है। ये चावलों के लिए ज़रूरी है क्योंकि बायो एक्टिव जिंक 35% जिंक की फरहमी को यकीनी बनाता है, जबकि आम जिंक सिर्फ 8% से कम जिंक फराहम करता है। एंग्रो ज़बरदस्त यूरिया, बायो एक्टिव जिंक और यूरिया का मजबूत जोड़, हर किसान की पसंद एंग्रो ज़बरदस्त यूरिया। ओके भाई, एंग्रो वाले जे ताउन सां ही सेगमेंट है। क्या पढ़ रहा है भाई, क्यों इसको दबो? ये बेचारा एक बार, हाँ किससे कराएं ये गेम? ये लड़कों का गेम है बेटा। ओके, कौन से बॉयज आएंगे भाई? ताकत, जोर, जोर लगा के हैया, जोर लगा के हैया, जोर लगा के हैया। हलिया ॿई हथ माना ईअं सफ़ा ईअं, हे किरी न पए, ईअं ॾिसे पियो थो घर। हलिया 2, हलिया 3, 4, 4, 5, 5, 5, खुलो ही हलिया 6। ओके भाई, 3 3 का जोर, टे टे कर, टे टे, ॿ ॿ छो थियनि? डंडा ले आओ, डंडा चक्कर कराओ, शाबाश, जल्दी आ जाओ, डंडा चक्कर रखो जल्दी। एंग्रो जबरदस्त यूरिया, बायो एक्टिव जिंक की कोटिंग वाला यूरिया, एंग्रो जबरदस्त यूरिया। ओके भाई, जल्दी आ जाओ, 1 मिनट का टाइम है, जो ज्यादा बाल डालेगा उधर वो ही ले जाएगा हमारे से वॉशिंग मशीन। ओके, त तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे। मिली करे चवंदासीं 1 2 3 स्टार्ट। शाबाश, 1 2 3 4 5, बालखंड, जल्दी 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 जल्दी, शाबाश। एंग्रो जबरदस्त यूरिया, जल्दी जल्दी म्यूजिक, शाबाश। 1 2 3 4 5, बालखंड, जल्दी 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 जल्दी। ओके जी, म्यूजिक। 9 8 7 6 5 4 3 2 1 स्टॉप। घणा चक्कर आहीं? 4 चक्कर आहीं। ओके जी, 2 बाल ऐं 4 चक्कर। हलिया दोस्त हलिया, न खंदे गे, हल आराम कर। हे गिफ्ट वठि, हे गिफ्ट वठि। किरे ही तूं छो एॾो एटीट्यूड थो ॾेखारी पियो? वठि, तूं का गेम न खेॾंदे आयो छो आहे हिते? हलिया भाई, शाबाश। 2 बाल 4 चक्कर हो चुके। ओके जी, तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे। मिली करे चवंदासीं 1 2 3 स्टार्ट। 1 2 3 4 5। बाल खड़, जल्दी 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 जल्दी, शाबाश। ओके जी, म्यूजिक एग्रो जबरदस्त यूरिया में मौजूद है बायो एक्टिव जिंक, जो आम जिंक से बेहतर है और देर तक रहता है। 2 3 4 5। बाल खड़ दोस्त, जल्दी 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 जल्दी। ओह my God, जल्दी। 7 6 5 4 3 2 1 स्टॉप। ओके जी, गिफ्ट है ना दोस्तों, गिफ्ट है, गिफ्ट है, गिफ्ट है। 2 बाल 5 चक्कर कर दे, वॉशिंग मशीन ले जा। ओके जी, मिली करे चवंदासीं 1 2 3 स्टार्ट। शाबाश। 1 2 3 4 5। बाल खड़ बोल दिया, जल्दी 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 जल्दी, शाबाश। एग्रो जबरदस्त यूरिया, शाबाश। 1 2 3 4 1 5। बाल खड़, जल्दी खड़, जल्दी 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 जल्दी। म्यूजिक। 1 2 3 4 ये 5 4 3 2 1 एंड स्टॉप। विनर असांजो ईंदो, ज़ोरदार ताड़ियूं। एग्रो जबरदस्त यूरिया, एग्रो। अच्छा जी, रनर अप जे लाइ बि ज़बरदस्त गिफ्ट आहे एग्रो वारनि जो ज़बरदस्त यूरिया। अव्हां जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं भाई। ओके भाई, त पाण हलूं था नेक्स्ट सेगमेंट जी तरफ़। नेक्स्ट सेगमेंट असांजो आहे, कहिड़ो सेगमेंट आहे पुट? जल्दी कर, ब्रेक आहे। ओके जी, मां वठां थो नंढो ब्रेक। ब्रेक खां पोइ वरी वापसि थो अचां। हीअं वियो जीअं इस प्रोग्राम जो नालो आहे दमादम। बरसात इनामनि जी थिए थी जिते खिड़नि लिफाफा बंदि। दमादम सिंध, दमादम सिंध। दमादम सिंध, दमादम सिंध, दमादम सिंध। ओके जी, दमादम सिंध में एक दफो ॿीहर भलीकार। मियाँ बीवी चाहिए मुझे, मियाँ बीवी। हेली, हेली 24 carat gold anti hair fall shampoo, golden glow every wash, Heli. Okay जी, LED आहे, LED कंहिंखे खपे? मियाँ बीवी चाहिए। आप आ जाओ, आपका शोहर कहाँ है? ले आओ, शोहर कहाँ है? आ जाओ, दोनों आ जाओ। और कौन है भाई? ॿियो केरु आहे ज़ाल मुड़सनि में? बहन भाइयों का काम नहीं है। मियाँ बीवी, ज़ाल मुड़स, ज़ाल ऐं मुड़स, ज़ाल ऐं मुड़स। आपका शोहर कहाँ है? कहाँ है? कौन है इसका शोहर? ये खेल चुका है, बैठो बैठो, खेल चुका है। और कौन है भाई? सबर, भाई बहन जो मसइलो ई न आहे। ज़ाल मुड़स खपनि। आपके शोहर कहाँ है? आपके शोहर कहाँ है? इसके शोहर कौन है? हाथ उठ जाओ, खड़ी हो जाओ, उठ जाओ बेटा। किधर किथे आप? इन्हें मुड़स किथे है? ये खेल गए अभी। आ जाओ, आ जाओ, बैठ जाओ। अति खेल खिली हुआ यार, जो नहीं खेला उसको खिलाऊंगा अभी। किथे है तुंहिंजो मुड़ुस? हस्बैंड किसके? इधर है, उठ जाओ। कहाँ है? कौन है भाई? अलिया, ये क्या है? ये बेजार है जिंदगी से। आ जाओ जल्दी। अच, जिंदगी से बेजार भी मुड़ुस मुड़ुस आया हुआ है, चेयर पे बैठो। सलीम बोल रहा है। ओके भाई, इनको ऐसा तैयार करो, इन दोनों को ऐसा तैयार करो कि ये कहीं मुंह दिखाने के लायक ना रहें। इधर मुंह आए तो ये गिर गिर के, हंस हंस के गिर जाएं। बुरा बुरा बुरा, हाँ बहुत बुरा करना है इसको, ठीक है? बहुत बुरा बनाना है। ओके जी, ये देखता हूँ कोई लाल पीला नीला शीला जो भी बनाओ। चलो जी, तैयारी करो शुरू। हेली 24 carat anti hair fall shampoo, golden glow every wash, Heli. Okay जी, हिननि जे लाइ ताड़ियूं वॼायो सभ खां पहिरियां। शुरू हो जाओ बेटा, शुरू हो जाओ, शुरू हो जाओ। शायरी कोई कौन सुनाएगा? शायरी, शायरी। माइक दो, माइक दो। हाँ बेटा, क्या नाम है? शुमाइला। शुमाइला, ॿुधाए शायरी। मोहब्बत की जंग ना करना, बेकार जाती है। जमाना जीत जाता है, मोहब्बत हार जाती है। हाय, हाय। हमारा तस्करा छोड़ो, हमारा तस्करा छोड़ो, हम उन लोगों में से हैं जिनको नफरत तो कुछ नहीं कहती, मोहब्बत मार देती है। खत्म, इसके बाद शायरी हो ही नहीं सकती। Heli the secret of beauty. कौन कह के बताएगा मुझे, चाचू ने चाची को चाकू से काट के चॉकलेट खिलाई? कौन बोलेगा? इधर दो, तुम ज्यादा बोल रही हो ना, ये लो बोलो। चाचू ने चाची को चाकू से काट कर चॉकलेट खिलाई। जोर से बोलो, जल्दी जल्दी बोलो। चाचू ने चाची को चाकू से काट कर चॉकलेट खिलाई। दूसरा बोलो। गंबट में बग्गा गाबा। गंबट में बगा गगा। चओ चओ चओ, गंबट में ब बग्गा गाबा। गंबट में बा गगा बगा। गंबट में ब बग्गा गाबा। बा गब। बग्गा। बा। बा बा बग्गा गाबा। बा बगा। बा भेड़ खुश आयो। चलो तुम बोलो, पापा के पीले पोतले में पप्पू की पिस्तौल की गोली। पापा के पीले पोतले में पप्पू की पिस्तौल की गोली। गिफ्ट दो। हेली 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 भाई, हेली यो गिफ्ट। इधर दो, इधर दो। हाँ सुनाओ शायरी, शायरी सुनाओ, शाबाश जी। हाँ बुधाए शायरी। पत्थर की है दुनिया जज्बात नहीं। साइलेंस, दोबारा सुनाओ। पत्थर की है दुनिया जज्बात नहीं समझती, दिल में है क्या बात वो बात नहीं समझती। पत्थर की है दुनिया जज्बात नहीं समझती, दिल में है क्या बात वो बात नहीं समझती। तन्हा तो है चांद भी सितारों के बीच, मगर चांद का ये दर्द बेवफा रात नहीं समझती। Heli the secret of beauty voice शायरी ॿुधायो। हे चाचो जे वटि वार ई कोन्हनि पंहिंजा, शायरी बाइक ॾे। नालो ॿुधाए। इमरान अली। इमरान, कहिड़ा हाल आहिनि? ख़ैर आहे। ख़ुशि आहीं? चाक चङो भलो। इमरान, तूं चओ, शायरी ॿुधाए। असीं त मिटी जा माण्हू, असीं त मिटी जा माण्हू, खिली छा ॼाणियूं, छा दिलि ॾेई पोइ रुसी छा ॼाणियूं, छा ॼाणियूं। असांजो छा वञे, असांजो मसइलो आहे, शो असांजे लाइ मसइलो आहे। कयो टाइम फॉर पाकिस्तान। तैयार हो गए? क्या हुआ है यहाँ पे? अभी क्या बना दिया इसको, नीला पीला? ओके भाई, बोला, बोल दिया है मेरे भाई, सुन लिया करो, बोल दिया है भाई। क्या बना दिया इसको, ये पहले ही हाँ भाई, ये कैसा लग रहा है? ऊपर मुंह कर। और ये देखो मेरा भाई, भाई जल्दी बताओ भाई। जिनको लगता है कि ये बहुत बुरा लगता है वो तालियां बजाए, और जिनको लगता है कि ये बहुत बुरा लगता है तालियां बजाए। तो ये एलईडी जा रही है इस तरफ भाई, जोरदार तालियां। Heli, give your hair shine with Heli shampoo, जोरदार ताली। अनिपा the secret of beauty Heli, जोरदार तालियां भाई इनके लिए भी। ओके भाई, पांडा केमिकल वारनि जे ताउन सां ज़बरदस्त क़िस्म जी गेम था करायूं। मियाँ और बीवी की लड़ाई भी हो सकती है, सास और बहू की लड़ाई भी हो सकती है। हुआ केड़ी, हुआ केड़ी? हाँ, هليا هليا، ڇا ٿو چئي؟ هليا هليا، ٽي، هڪڙو ٻيو۔ پانڊا ڪيميڪل، صفائي اور حفاظت ساٿ ساٿ۔ پانڊا ڪيميڪل، 1 2 3 4، ले आओ बेटा। हाथ में पकड़ो, हाथ में पकड़ो, हाथ में पकड़ो। ये लो, दे दो हाथ में इनको। अब आपने खड़ा होना है, तव्हांखे बीहणो आहे गोॾनि ते। कीअं? हिन तरीक़े सां। जेको सही न बीहंदो उहो बि आउट, जेको सही बीही वरी आख़िर ताईं हलंदो उहो खणी वेंदो असां वटां पांडा केमिकल जो डिनर सेट। ठीकु आहे जी? त तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे। पंहिंजे गोॾनि ते अची वञो। 1 2 3 स्टार्ट। शाबाश। हेठि सही थी, गोॾनि ते, गोॾनि ते। शाबाश। तुंहिंजे में जायूं मां ॾींदुसि, तुंहिंजे अदब में उथी बीहंदुसि, मूं ते एॾी कंदे महिरबानी, पोइ त वाह थी वेंदी जानी, जानी, जानी। अच कींजर ते केॾी बंदर ते थर नगर दे, अच कींजर ते केॾी बंदर ते थर नगर दे। शाबाश। मुंहिंजा मोर पिरी, मुंहिंजा मोर पिरी, शहज़ोर पिरी, तो त जान बि कंदुसि गोर पिरी। मुंहिंजा मोर पिरी, शहज़ोर पिरी, तो त जान बि कंदुसि गोर पिरी। मुंहिंजे पंहिंजे जान ज़लाईंदे। जानी, जानी। अॼु कींजर ते केॾी बंदर ते थर नगर दे, अॼु कींजर ते केॾी बंदर ते थर नगर। शाबाश। पांडा केमिकल, सफाई और हिफाजत साथ साथ। पांडा केमिकल, क्या बात है। आउट हो गया, इसको हटाओ, बाकी 2 बज गए। चले जाओ भाई, पांडा केमिकल का इनाम आपके पास हो गया। शाबाश, शाबाश। कौन जीतेगा डिनर सेट? अॼु कींजर ते केॾी बंदर ते थर नगर दे, अॼु कींजर ते केॾी बंदर। ऊपर देखो, लोगों को देखो। अॼु कींजर ते केॾी बंदर ते थर नगर दे। शाबाश भाई, बाबा ज़िद्दी आहिनि। पांडा केमिकल, सफाई और हिफाजत साथ साथ। शाबाश। कौन हो गया आउट? ये हो गया आउट। तो भैया ऐसा जो विनर भाई, जोरदार ताड़ियों, पांडा केमिकल। अड़िपा शायरी केरु ॿुधाईंदो? शायरी तूने सुनाई ना शायरी? माइक दो, माइक दो। नाम क्या है? जवेरिया। जवेरिया, चुप हो जाओ, आ रहा हूँ फिर जब बोलूँ हाथ फिर ऊपर। हाँ। हमें कहाँ फुर्सत हम मौसम सुहाना देखें। आहा, कल हमें परसों बारिश कहाँ हो रही है। फुर्सत हम मौसम सुहाना देखें, हम आपकी याद से निकलें तो जमाना देखें। शर्मा दिया मैं। गिफ्ट दो भाई, कहिड़ो गिफ्ट आहे? क्रेव भाई, क्रेव फूड्स वारो खूबसूरत गिफ्ट। पीछे दो, पोया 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 पोया। शाबाश। ॿुधाए शायरी। मनफियत एक है इस कौम की, नुकसान भी एक। हाँ। एक ही सबका नबी, दीन भी ईमान भी एक। हर में पाक भी अल्लाह भी कुरान भी एक। कुछ बड़ी बात थी होते जो मुसलमान भी एक। फिरका बंदी ये कहीं और कहीं जाते हैं, क्या ज़माने में पनपने की यही बातें हैं। यूँ तो सैयद भी हो, मिर्ज़ा भी हो, अफ़गान भी हो, तुम सभी कुछ हो, बताओ तो मुसलमान भी हो। ग्रे फूड जो खूबसूरत गिफ्ट भाई। शायरी, इधर आओ, इधर आओ, ये जो बीच में बैठी हैं। जी बेटा, क्या नाम है आपका? मुस्कान। मुस्कान। मुस्कान, सुनाओ शायरी। इब्तिदा तेरे नाम से करूं, इंतहा तेरे नाम से करूं। हाँ। इब्तिदा तेरे नाम से करूं, इंतहा तेरे नाम से करूं, तू यूं ही मुस्कुराता रहे, ये दुआ तेरे नाम से करूं। वाह मेरी बहन, क्या बात है भाई, गिफ्ट है जबरदस्त। क्रेव फूड से खूबसूरत गिफ्ट, क्रेव फूड्स। और कौन शायरी सुनाएगा भाई? ये दो। जी भाई, क्या नाम है आपका? जवेरिया। जवेरिया, सुनाओ शायरी। एक ही शख्स होता है कायनात की मानंद, हाँ। राह इश्क में कोई काफिला नहीं होता। वाह, बस चलो। टाइप फॉर पाकिस्तान। पोयां केरु ॿुधाईंदो शाइरी? मर्दनि ॾे वञूं था हाणे, मर्दनि ॾे वञूं था। हिन करे मूं ॾे ॾिसी ॻाल्हाए, ॾाढो वायरल थींदे वरी। हा, इसको तो। हा जी, वे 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 वे। हा, नालो? राजा राजा सोना सजण सुप्रीम तो मोड़ो मटायो छो, अथई लालच लब जी त सायो करियां सो, सोना साईं अथई यार को ॿियो त मोड़ो ॾिसी मोटी वञा। वाह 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 वाह। पांडा केमिकल जो खूबसूरत गिफ्ट ॾेई छॾ भाई। तपश सूरज से होती है, जलना जमीन। हलिया हलिया। तड़पना दिल को पड़ता है, आंखों को जलना होता है। आंटी के रे बाइक जी, आंटी नंबर 1 हमारी दमाद। खड़े हैं जेरे दीवार हम तेरा क्या लेते हैं, खड़े हैं जेरे दीवार हम तेरा क्या लेते हैं, अरे देख लेते हैं राजा तभी दिल की बुझा लेते हैं। वैसे आती तुम गिफ्टों के चक्कर में हो, मेरे चक्कर में तो आती नहीं हो। ये तो हर बार मेरे ऊपर शायरी पढ़ रही हो। पीछे पीछे बेटा पीछे। हाँ हाँ हाँ, अदा ॿुधूं था शेर तो। हाँ ॿुधूं था। हाँ हाँ ॿुधाए पुट, ऊपर उड़ जाओ, खड़ी हो जाओ। इश्क करना है तो सोच के करना। एक सेकेंड, ठीक है चलो, मैंने इनको नहीं बताया, मैंने सबको बता दिया जी। इश्क करना है तो सोच के करना, ये बस तबाह करता है, बाज़ारों में बड़ा रुसवा करता है। इश्क इश्क है बड़ा कमज़र, इश्क है बड़ा नादान, चोट दिल पे नहीं रूह पर पार करता है। बस खत्म हो गया। आज के बाद इश्क नहीं, तौबा कर ली इश्क करने से। दो इसको माइक दो जी बेटा, दो। हाँ। हर फूल का मतलब गुलाब नहीं होता, हर दोस्त वफादार नहीं होता, नज़रें मिलती हैं रोज़ लाखों से, हर नज़र का मतलब प्यार नहीं होता। वाह मेरी बहन। क्रेप फूड्स, इनके माइक दे रहा। हाँ यूं न माइक ही बनती हो तो अचण खां पोइ खोलो। जुनून जोश जज़्बा उजाला कंदासीं, ॿारे मास ॿूटियूं मशाला कंदासीं, बस पिरीं पक ॾे राजा भाई पंहिंजे अचण जी, पोइ छॾे ॾे असां ते त छा छा कंदासीं। वाह वाह। क्रेप फूड्स, ओके ज़बरदस्त। दे भाई। हाँ भाई, पंजाबी शायरी सुना। मुंदरी तोले दी। हाँ, मुंदरी तोले दी, ज़हन तू नहीं लांदी, सोहनी सूरत ढोले दी। क्या बोला? सराइकी में। उर्दू में बताओ। यानी कि मुंदरी तोले दी, अंगूठी तोले दी है मुंदरी। हाँ हाँ, जहन से नहीं उतरती, सोनी सूरत ढोले। वाह भाई, दे गिफ्ट दे भाई। दो इसको माइक दो जी जी जी। सुनाए, नाम बताए अपना। अस्मा जी सुनाए। हमें गैरों ने लूटा, अपनों में कहाँ दम था। हाँ? हमें गैरों ने लूटा, अपनों में कहाँ दम था, मेरी कश्ती वहाँ डूबी जहाँ हमें अपनों ने लूटा। ये वायद लोग गैरों। हाँ, ये किसने याद करवाया? हमें अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, हमें अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, मेरी कश्ती वहाँ डूबी जहाँ पानी कम था। ये कंफ्यूज कर रही थी। इतनी बहुत ज्यादा फिल्में देखती है ये। दो भाई क्रेव फूड्स जबरदस्त। पोया माइक दे, पोया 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 वाली लाइन में, बिल्कुल बिल्कुल पीछे वाली लाइन, ऊपर ऊपर। हाँ बेटा बोलो। हाँ जी, माइक ले लो वापस, बोलो। हम तुझे देखते तो रहते हैं मगर, हाँ, हम तुझे देखते तो रहते हैं मगर, तुझे देखने वाले हमसे देखे नहीं जाते। वाह, क्रेव फूड्स जबरदस्त भाई। ये आगे सही से हमने क्रेव फूड्स यार जी। नाम बताएं। कमल। कमल, बताओ शायरी जी। इब्तिदा मैंने की थी, इख्तिताम तुम कर दो। हाँ। इब्तिदा मैंने की थी, इख्तिताम तुम कर दो, जब चाहो मेरे जज्बों को बेनाम कर दो, बात अगर ज़र्फ़ की है तो यूँ कर लो, तुम जीत जाओ हार मेरे नाम कर दो, मेरी मुस्कुराहट के गुलाब, मेरी हंसी के कमल ले लो, अपने तमाम गम सारे आंसू मुझे दे दो। वाह वाह वाह। बकरी। پيڇي پيڇي او بلڪل بليڪ ميري بهن جي ادي پويان پويان بلڪل پويان پويان ڏي مائيڪ صفا پويان ها ادي. جي راجا ڀائي يي امي آئي هي شڪارپور سي. تو امي ها ڪيس نه. خوش آهين؟ ها بابا. شڪارپور مان ڪير وٺي آئي هيڏي؟ مان پنهنجي بيٽي ڏي آئي آهيان گهمڻ. پنهنجي پٽ ڏي آئي آهين گهمڻ. ٺيڪ آهي. چلو ويري گڊ ڪا شاعري ٻڌاء اما. دٻي ۾ ڊٻا، دٻي ۾ ڪيڪ، راجا پٽ منهنجو لکن ۾ هڪ. Heli Heli the secret of beauty Naeem ڀائي اچانڪ معنيٰ ائين ڪيئن ٿي معنيٰ ائين ڇا ڪجي ها زويا کي ڏي ڇوٽي بچي کو دو ها زويا سناؤ شاعري ڪيا سناؤگي شاعري سناؤ نعت نعت چلو نعت سناؤ شاباش جي بسم الله ڀائي چپ ساري چپ هو جاؤ جي. هم ني آنکون سي ديکا نهين هي مگر هم ني آنکون سي ديکا نهين هي مگر ان ڪي تصوير سيني مين موجود هي جس ني لا ڪر ڪلام الاهي ديا جس ني لا ڪر ڪلام الاهي ديا وو محمد مديني مين موجود هي ڦول کلتي هي پر پر ڪي صلي علا ڦول کلتي هي پر پر ڪي صلي علا جهوم ڪر ڪه رهي هي يي بات صبا ايسي خوشبو چمن ڪي گلون مين ڪهان ايسي خوشبو چمن ڪي گلون مين ڪهان جو نبي ڪي پسيني مين موجود هي هم ني آنکون سي ديکا نهين هي مگر هم ني آنکون سي ديکا نهين هي مگر ان ڪي تصوير سيني مين موجود هي هم ني مانا ڪي جنت بهت هي حسين هم ني مانا ڪي جنت بهت هي حسين ڇوڙ ڪر هم مدينه نه جائين ڪهين يون تو جنت مين سب هي مدينه سبحان الله سبحان الله ماشاءالله جنت مين سب هي مدينه نهين اور جنت مديني مين موجود هي. زبردست ماشاءالله ڀائي زبردست ايزي فريش جو خوبصورت گفٽ زويا توهان جي لاء اوڪي ڀائي گفٽ کڻي آ پٽ لائبا ڪاسميٽڪس جو خوبصورت گفٽ اما آئي هي اما هڪڙو منٽ بي بي مان هڪ اما ديکي ٿي مين ڪهان گئي ها اما يي لو يي دونو گفٽ آپ ڪريز فوڊ ۽ لائبا ڪاسميٽڪس اوڪي ڀائي پروگرام جو وقت پنهنجي پڄائڻ تي پهچي چڪو آهي مان وٺندم هاڻي اوهان کان اجازت انشاء الله زندگي قسمت ۽ طبيعت سانو ته وري توهان سان ملاقات ٿيندي يي مت ڪرو يي مت ڪرو دور جائو مت ڪرو بيٺ جائو ايسي نهين ڪرو يي لو آنٽي ڪو دو ڪري فوڊس ڪري فوڊس ڪري فوڊس پروگرام جو وقت پنهنجي پڄائڻ تي پهچي چڪو آهي مان وٺندم توهان کان اجازت انشاء الله زندگي قسمت ۽ طبيعت سانو ته وري توهان سان ٿئي ٿي ملاقات انشاء الله نيڪسٽ ويڪ سڀاڻي 12 ربيع الاول آهي توهان سڀني کي عيد ميلاد النبي جون مبارڪون هجن سڀاڻي پنهنجو شو ناهي وري پنهنجو شو آهي نيڪسٽ ويڪ انشاء الله ٿئي ٿي ملاقات لو you all زبردست. Subscribe ڪيو اسان جو official YouTube channel Sindh T V H D ۽ وڌيڪ اپڊيٽ لاء بيل آئيڪان کي ڪلڪ ڪريو.